तो कतका सुघर गली दिखत हे, आप मन देख सकत हे, बढ़िया गाय गरुवा बंधाए सुघर खूंटा म, अउ परछी वाला घर ह दिखत हे। बहुत सुंदर गाँव संगवारी हो, बेलखुरी गाँव ह, आप मन देख सकत ह, बढ़िया परछी ह, बढ़िया लिपाए पोताए खूंटा हे छुही म। संगवारी हो, आज मैं आप मन ला हमर छत्तीसगढ़ के मुंगेली जिला के पथरिया विकासखंड के अंतर्गत आने ग्राम बेलखुरी घुमावत हूँ। बेलखुरी गांव के सुंदर राधा कृष्ण के मंदिर, महामाया देवी के मंदिर, सुंदर पारा बस्ती के दर्शन करात हूँ। तो संगवारी हो, सुघर मोर संग बने रहा और सुंदर बेलखुरी गांव के दर्शन करो। राम राम गुड्डू। राम राम। सब बने बने भाई? बने बने। का नाम हे तोर? परमेश्वर। अउ का बूता करथस जी? रेती गिट्टी भरथंव मैं। त के बजे जाथस बूता? मैं 6 बजे जाथंव अभी। 6 बजे जाथस? हाँ। खाना खाए ला? हाँ। हाँ, फेर जाहूँ खाना खा के। अउ लइका मन के झन हे? चार झन हे। एक ए नोनी धन बाबू हे? बाबू हे। बाबू हे? हाँ। का नाम हे एखर? दिनेश। दिनेश नाम हे? हाँ। हाँ, बड़े लइका पढ़थे? बड़े मन वहाँ हवय, पढ़थे, वो मन आंगनबाड़ी जाथे। आंगनबाड़ी जाथे कि? हाँ। हाँ। गणेश नाम हे। संगवारी हो, अगर आप मन हमर चैनल म नवा होहू, त हमर चैनल सब्सक्राइब कर लूहू, जेखर ले हमर अवइया नवा नवा वीडियो के सूचना आप मन तक के पहुँच जही। संगवारी हो, यह बेलखुरी गांव के दइहान आय। आप मन देख सकत हव, दइहान के तीर म एही मेर तालाब घलो हे। तालाब के तीर म बहुत सुंदर राधा कृष्ण के मंदिर घलो बने हे। जय राधे कृष्ण। कृष्ण मंदिर के तीर म शनिदेव के मंदिर घलो हे नानकन, आप मन देख सकत हव। जय शनिदेव। एही मेर तालाब घलो हे। राधा कृष्ण के दर्शन के बाद, शनिदेव के दर्शन के बाद संगवारी, अब मैं आप मन ला दइहान घुमावत हंव। आप मन देख सकत हव, दइहान आय बेलखुरी गांव के, अउ एही मेर पानी टंकी घलो हे। आप मन देख सकत हव, बहुत बड़का पानी टंकी नजर आवत हे। संगवारी हो, आप मन देख सकत हव, दाई बढ़िया साग रांधत हे करहइया म, अउ बढ़िया आगी ह बरत हे। पाँव परत हंव दाई। आनंद रह भैया, खुशी रह। बने बने दाई? हाँ, बने बने। का नाम हे तोर? मोर ये मीना कुमारी। हाँ, का बूता करथस? ये दे भैया, ये गोबर कचरा। अउ का साग रांधत हस? ये दे चटनी भूंजत। पताल के चटनी? हाँ। त कइसे किलो मिलिस पताल ह? ओह, 10 रुपया। त गाँव म भराथे बाजार? हाँ। कोन कोन दिन भराथे बाजार ह? मंगल के दिन। मंगल के दिन के दिन? हाँ। हफ्ता में एक घांव? हाँ। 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 अउ लइका मन के झन हे तोर? मोर चार झन हे भैया। का का नाम हे? मोर लइका मन के? हाँ। जग कुमारी। हाँ। जगेश्वरी। हाँ। परमेश्वर, जग्गू। हाँ। हाँ। त अभी अतका बेरा म रांधत हस, मंझनिया होगे। त का करहूँ भाई, बूता करके आके दे बारे। हाँ, ते दे 12-1 बजे खाहूँ कहिथे। हाँ। अभी साग चुरत हे दे। हाँ। पताल के चटनी कहिथे। हाँ। अउ बटका डारे नहीं जो मा? नहीं डारे हंव बेटा, नहीं गे रहे हंव। हाँ। हाँ। पताले पताल आय कहिथे। हाँ। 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 सुघर गली हे दिखत संगवारी हो, आप मन देख सकत हव, बढ़िया साफ सफाई गली, सुंदर पैरा ह कुढ़ा हे अउ सुंदर भिथिया दिखत हे अउ छानी वाला घर नजर आवत हे, बारी में सुंदर छेना खरिया ह गंजाए हवय। सुघर गली दिखत हवय संगवारी हो, आप मन देख सकत हव, बहुत सुंदर साफ सफाई गली, बढ़िया ट्रैक्टर ह खड़े हे अउ एही गली में बहुत पुराना शिव मंदिर घलो हे। सुघर मंदिर दिखत हवय संगवारी हो, आप मन देख सकत हव, बढ़िया लोहा गेट लगे, सुंदर मंदिर चुकचुक ले नीला रंग में पोताए हवय संगवारी हो, यह महादेव के मंदिर आय। सुंदर टाइल्स लगे हे, मंदिर के भीतर में घलो टाइल्स लगे संगवारी हो, आप मन देख सकत हव। जय महादेव। संगवारी हो, आप मन देख सकत हव, कतका सुघर मंदिर हे, बहुत पुराना मंदिर आय अउ सुंदर कपाट लगे हे पुराना जमाना के, अउ बढ़िया नीला रंग में पोताए हे। यह गांव के शिव मंदिर आय। हर हर महादेव। सुंदर महादेव विराजमान हे, नंदी महाराज हे, अउ मंदिर के चारों ओर बढ़िया टाइल्स ह लगे हे। राम राम भाई। राम राम। सब बने बने? सब बढ़िया हे। का नाम हे आप मन के? रामधीन। अरे, ते ढलई काम चलत हे कहिथे? हो। ते जेन आप मन के पीछे में भगवान शिव जी के मंदिर हे, कतेक पुराना हे? बहुत पुराना। तब हो तोर जानत में कतका? अब जानकारी में बहुत पुराना। हाँ, बाबा, बाबा जमाना के। बाबा जमाना के दे। हाँ। हाँ। तो रहिस संगवारी हो, भाई से सुघर गोठबात अउ महादेव के दर्शन। ए गांव ह मुंगेली जिला के पथरिया विकासखंड के अंतर्गत आथे संगवारी हो, बेलखुरी गांव ह। खुरी गांव म किसान परिवार ज्यादा निवास करथे संगवारी हो, अउ ए गांव म कोई भी प्रकार के बस, ट्रेन, ऑटो के सुविधा नइ हे। बेलखुरी गांव के तालाब हे संगवारी हो, एही मेर दुर्गा माता विराजथे, मतलब नवरात्रि में एमेर दुर्गा माता के मूर्ति के स्थापना घलो करे जाथे। बेलखुरी गांव के आसपास म गेंदवारी, सोढ़ी, मोहभट्टा, सिलदहा, झिलका गांव बसे हावय। खुरी गांव ह मुंगेली जिला के पथरिया विकासखंड के अंतर्गत आथे। 1.5 से 2 किलोमीटर आगे बढ़बे संगवारी हो, तब बेमेतरा जिला के गांव शुरू हो जाथे। अरे हो, पढ़े लिखे गुड्डू मेर थोकन गोठ बात ला कर लेथन। राम राम गुड्डू। जय राम। का नाम छोटू आप मन के? धनेश्वर साहू। अउ कतका पढ़थस देवा? 11वीं। अउ कहाँ जाथस पढ़े बर? सिलदहा। सिलदहा, इहाँ ला कहाँ तक स्कूल हे तोर गाँव में? आठवीं तक। आठवीं तक हे? हाँ। मतलब आठवीं पढ़े के बाद जइसे नौवीं पढ़ना, 10वीं, तो सिलदहा जाय ल पड़थे? हाँ। हाँ। अउ कौन सा विषय अच्छा लगथे तोला? गणित ठीक लगथे। गणित ठीक लगथे? हाँ। त आज छुट्टी म छोटू? आज नहीं, नइ गे हँव आज। आज नइ गे? अतका सुग्घर गली दिखत हवय संगवारी हो, आप मन देख सकत हव, मंझनिया के बेरा हो गे हे, पढ़े लइका मन स्कूल ले आवत हे, अउ सुंदर गाय गरुवा ल खेदारत भैया ह लेगत हवय दइहान कोती। आप मन देख सकत हव, बरदी ह जावत हवय, अउ लइका मन के स्कूल के छुट्टी होगे, कतका झन लइका मन ह दौड़त स्कूल कोती ले आवत हवय। इही म आप मन देख सकत हव, कइसे राहेर ल कुढ़ो दे भैया मन ह, एही म राहेर ल कचारत हवय। संगवारी हो, अब मैं पहुंच गे हूं बेलखुरी गांव के महामाया मंदिर के तीर म। आप मन देख सकत हव, कइसे काम बूता चलत हवय, भैया रेती ल भरत हवय। महामाया मंदिर आय संगवारी हो, आप मन देख सकत कतका सुग्घर चुकचुक ले लिपाय पोताय हवय मंदिर ह। अब मंदिर के भीतर म प्रवेश ल करत हंव संगवारी हो, आप मन देख सकत हव कतका सुग्घर माँ महामाया देवी न दुर्गा माता दी लिखाय हवय दुवारी म। आप मन देख सकत हव कतका सुंदर टाइल्स ह लगे हवय मंदिर के भीतर म। सुंदर दीवार म टाइल्स लगे संगवारी हो, आप मन देख सकत हव चौरा म सुंदर आदि शक्ति महामाया दाई बिराजे हे, सुंदर संग म भगवान रामचंद्र जी के बहुत सुंदर फोटो घलो हवय। जय माते महामाया। संगवारी हो, कतका सुग्घर माता महामाया देवी के दर्शन होवत हे। सुंदर भगवान रामचंद्र जी के फोटो, सुंदर टाइल्स म शुभ लाभ ओम सब लगे हवय। ऊपर म सुंदर माता दुर्गा के बहुत सुंदर फोटो हवय। म कतका कन टाइल्स लगे संगवारी हो भगवान के, आप मन देख सकत हव महादेव, लक्ष्मी माता, लक्ष्मी नारायण, सुंदर गणेश, लक्ष्मी माता, बजरंग बली, माँ सरस्वती, भगवान विष्णु, शिव शक्ति के, राधा कृष्ण के, दुर्गा माता के, लक्ष्मी माता के, गणेश भगवान के, भगवान कृष्ण के, शिव शक्ति के बहुत अकन टाइल्स एमे लगे हवय। भगवान श्री रामचंद्र जी, माता सीता, हनुमान जी बहुत सुंदर फोटो घलो हवय संगवारी हो, आप मन देख सकत हव। जय श्री राम। तो भैया मेर थोड़कन बातचीत कर लेथन, महामाया देवी मंदिर के बारे में कुछ जानकारी प्राप्त कर लेथन। राम राम भैया। राम राम भाई। सब बने बने? हाँ, सब बढ़िया। का नाम हे आप मन के? शिवनंदन राजपूत। का नाम हे? शिवनंदन राजपूत। शिवनंदन राजपूत। हाँ। अउ का बूता करथस? यही के खेती किसानी। त जेन आप मन के गांव म महामाया मंदिर हे, त कतेक पुराना मंदिर ह? बहुत पुराना, हमन नहीं जाने। हाँ, बने 100 साल ऊपर हो गिस होही त कहिथे। हाँ। देवी माता, हाँ, एमेर बिराजे। हाँ। अउ नवरात्रि में जोत बरथे। हाँ, जोत जलथे। त कतेक कन बरत होही? 100 ले ऊपर हो जाथे। हाँ, अउ ये होथे, जसगीत गायन होथे एमेर? हाँ, होथे। नवरात्रि में? हाँ। हाँ। का नाम हे गुड्डू? लखन। अउ कतका पढ़थस? सातवीं। के बजे जाथस स्कूल? 12 बजे। 12 बजे जाथस, छुट्टी के बजे होथे? 4 बजे। अउ कौन से विषय अच्छा लगथे तोला? अंग्रेजी। अंग्रेजी अच्छा आथे? हाँ। एक आध दो लाइन जानथस कुछ अंग्रेजी में? हाँ। ते पढ़ के बता। I hate you. I hate you. अउ कुछ नहीं आय, I hate you बोला। नहीं। का नाम हे गुड्डू तोर? घनश्याम। अउ कतका पढ़थस तू? सातवीं। सातवीं पढ़थस? हाँ। गाँवे म? हाँ। अउ कौन से विषय अच्छा लगथे? हिंदी। अउ सरकारी स्कूल में पढ़थस कि प्राइवेट में? सरकारी में। सरकारी स्कूल में पढ़थस? हाँ। भात देथे खाए बर? हाँ। हाँ। का का साग देथे? सब, भिंडी देथे, आलू देथे, भांटा देथे, सब। हाँ, सब देथे कि? हाँ। ए तो रहिस संगवारी हो हमर मुंगेली जिला के पथरिया विकासखंड के अंतर्गत आने ग्राम बेलखुरी। कइसे लगिस कमेंट करके बताहू संगवारी हो। अब अवइया नवा बेरा म नवा जगह म फिर मिलबो संगवारी हो। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। खुश रहव, मस्त रहव, अउ हमर वीडियो सुग्घर देखत रहव। अउ नवा होहू त हमर चैनल सब्सक्राइब कर लूहू, जेखर ले हमर अवइया नवा नवा वीडियो के सूचना आप मन तक के पहुँच जाही।